केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मंडाविया महामाया मंदिर म झाड़ू लगा के स्वच्छता अभियान के करिन हावे शुरुआत। उप मुख्यमंत्री विजय शर्मा अउ सांसद सुनील सोनी ह घलो रहिन हावे शामिल। केंद्रीय स्वास्थ्य अउ परिवार कल्याण मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया ह आज राजधानी रायपुर के पुरानी बस्ती स्थित महामाया मंदिर म दर्शन करके विधि विधान से पूजा अर्चना करिन। ए मौका म केंद्रीय मंत्री डॉक्टर मांडविया ह महामाया मंदिर परिसर में झाड़ू अउ पोछा लगा के मंदिर परिसर के स्वच्छता अभियान के शुरुआत घलो करिन। स्वच्छता अभियान म उप मुख्यमंत्री विजय शर्मा, वन मंत्री केदार कश्यप, वित्त मंत्री ओपी चौधरी अउ स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल तथा रायपुर के सांसद सुनील सोनी घलो मौजूद रहिन। महामाया मंदिर परिसर के कार्यक्रम म केंद्रीय मंत्री डॉक्टर मांडविया ह श्री राम जन्मभूमि मंदिर के 500 साल के संघर्ष की गाथा ऊपर आधारित हिंदी फिल्म 695 के पोस्टर के विमोचन घलो करिन। ए मौका म महामाया मंदिर ट्रस्ट के सचिव व्यास नारायण तिवारी ह सभी आगंतुक मन ला चुनरी ओढ़ा के उनकर सम्मान करिन अउ महामाया माता के चांदी वाला सिक्का स्मृति स्वरूप भेंट करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।